तो जोहार संग मन, जे कि मैं बताया रहा हमिन कलकत्ता जाब कही के। तो आज हमिन कलकत्ता जात थी और ट्रेन में राइट हो गलक। से घरी हमिन खाए के लागी चिकन और पराठा और चिकन खा थी और रात घर खाना धार रहे के पड़ेला, जे कि नी धार बे होले किन के खाए के पड़ेला और किन बे होले दाम बगरा ले जाए ना। और मोर से आहे ई हमिन कर दादा नेपाली बस खाए के दिलक कर। तो एखन हमिन जाब, मैं भी खात, मैं चचा पात। वाव, और दादा ठो कितना मजा पराठा लाइन है। मैं तो इसने रोटी बनाए के और चिकन रोल, लेकिन दादा तो होटल से रहे, दादा मन के होटल भी है, वहाँ से ही पराठा और चिकन आइन है, बहुत ही बढ़िया। तो इतने ही कही के मैं तो इनके कहा था जोहार, बाय बाय, टाटा और मिलब नेक्स्ट वीडियो में। Bye bye, tata.